गए थे। अच्छा, झारखंड आंदोलन कर बात कर ली। झारखंड आंदोलन में तो कह दो कि अगर पहले आंदोलन तो चलत रहे लेकिन जब गीतकार मने, संगीतकार मने, संगे संग जे गायक मने, ई मनकर जब एंट्री होलक चाहे प्रवेश होलक तो कतना बदललक झारखंड अरे आंदोलन? बाबा, रिसर्च में कहा कई कई हैं शोध में कि झारखंड आंदोलन का पुनर्जागरण अगर होई है तो उकर सांस्कृतिक मंच कर देन है। काल की लाल रण विजय नाथ सहदेव जे कहले आपने कि वो अपने के झारखंड आंदोलन बेटा ले गेले, उनकर जितना गीत देखिल तो झारखंड आंदोलन से ही related। हर गीत में झारखंड कर बात और उनकर जितना रचना है वो तो सिंगार और वीर रस कर कवि ही रहे। अच्छा, एक गीत आपने कर बाघिनी कर कोरा से छुआ लंबा लूटा थे, कहाँ से प्रेरणा ले रही? ये झारखंड आंदोलन का ही then है। स्पेशल बिहार, यूपी कर आदमी मनकर यहाँ हुकूमत चलत रहे और आज भी चलत है, अलग राज्य होने के बाद भी चलत है। तो सारा चीज रिक्रूटमेंट बोर्ड, नियुक्ति बोर्ड, नौकरी चाकरी बहाली बोर्ड तो कलकत्ता थी, पटना में रहे, जैसे एचईसी। तो एचईसी अलग तो हम सोची ला पूरा पटना से 16-17 हजार आदमी बहाली होके आ गए, रांची में बहाली नहीं होले। तो इस तरह से ये बात एक बड़ा चर्चा 2000 कल परसों 2000 अगला साल 24। 24 में 3 सितंबर के एक बड़ा इंटरव्यू हमार हुई है, वो स्वामी विवेकानंद कर स्टेचू कर सामने। अच्छा, बड़ा तालाब। बड़ा तालाब में रांची का बुनियाद और रांची का विस्तार, इसके बारे अच्छा अच्छा वो ओकर में हम बात चर्चा करी। हाँ, धीरे धीरे तो चूंकि बहुत रांची का क्षेत्र से तो बहुत सिमट गेलक। अब तो बहुत एक्चुअली में इतना भीड़ जमा हो गेलक राजधानी बनल बाद कि जे पुराना चीज मन रहे से लगभग लगभग अब खत्म खत्म दिसत है। बिल्कुल, अगर रांची बर्बाद हुई है, झारखंड बर्बाद हुई है, तो उसमें झारखंड मूल कर आदमी कर भी लंबा चौड़ा हाथ है। हाँ तो सिर्फ दूसरा आदमी के घर कर भेदी लंका ढाए के एक मतलब ऐसा बात। जब तक आप आपन आदमी नहीं उसन बर्बाद करवाए, तब तक तो बर्बाद तो हो नहीं अपने सके। सवाल उठा लें बाघिन कर कोरा। हाँ हाँ तो यही जैसे एक गीत हम झारखंड आंदोलन का दमका चराग में गाए रही। हाँ हाँ झारखंडे खेती बाड़ी, पटना में खरियान, मंजी के बिहारी खाले पिलई के झारखंडी, देखो रे झारखंडी भैया तराजू कर डंडी दैया, कि झारखंडे भेज दिले आटा चोकर गुंडी। ऐसा डमका चराग में गाए रही। तो उसी तरह से करीब करीब 40 गो गीत हम झारखंड आंदोलन कर लिखी, गाए ही, उसी संदर्भ में कि ये सदान लोग जो झारखंड आंदोलन में प्रभावित नहीं है, बहुत कम प्रभावित है, ये दुखद स्थिति है। सेले हम 1925 मई 1975 ईस्वी के प्रथम बार झारखंड मन के आह्वान कर ली, वो भी बानो, ये बानो है। बानो, हाँ। हाँ, पहले वो टाइम में रांची जिला में रहे बानो। सिमडेगा जिला कर जिला भी बानो रांची जिला रहे, तो वहाँ एक क्षत्रिय रौतिया महासभा हो रहे, लाखों आदमी आए रहे। इतना बड़ा भीड़ रहे कि लाखों आदमी आए रहे। वहाँ हम प्रथम बार मैंने सदान मन कर बारे गीत गाए रही और वो गीत है: सदना तो सादा बासी झारखंड अविनाशी, तोरो बिना खुली नहीं मुक्ति के द्वार, माए माटी करथे पुकार तो के बारंबार, माए माटी करथे पुकार, लाल ठाकुर गौआ गमझू समय जानी बात समझू, तोर बिना खुली नहीं मुक्ति के द्वार, माए माटी करथे पुकार तो के बारंबार, माए माटी करथे पुकार। ये 25 मई 1975 के ये गीत हम प्रथम बार बानो जराकेल अच्छा अच्छा जराकेल में गाए रही और उस जराकेल भी हमके लाल रन विजयनाथ शाहदेव लेके रहे। अच्छा, हाँ, तो एक झारखंड कर जे संस्कृति है सामूहिकता कर, चाहे जी। समरसता कर, चाहे आदिवासी हो सदान हो, इमन कर सामूहिकता कर प्रभाव ही झारखंड है। अगर सामूहिक रूप से नहीं आते तो शायद झारखंड नहीं अरे बनता। भाई, अगर सामूहिकता एकला मने पुरखा मन कई हैं, एगो बनिया से बाजार लागी। हाँ हाँ, कहाँ से लागी? तब तो और झारखंड कर जे स्ट्रक्चर है गांव के भी देखल हमरे कर हर जगह में कहे ना कि एक जोन गांव में बारहो जाइत कर आदमी है वो देखे का के तो झारखंड में मिली, बाकी बिल्कुल। दूसर जगह नहीं मिली। नहीं मिली। बारहो जाइत कहे के मतलब हर तरह कर चीज, रोपा हर- डोभा सामूहिकता है, केकरो घर छाड़े सामूहिकता है, सहिया कर रीझ है, रंग चाहे- सामूहिकता है, अखड़ा गहजेला सामूहिकता है। सामूहिकता है। माने व्यक्ति एक विशेष व्यक्ति कर कारण से कुछ काम नहीं होगी। अगर जैसे एखन जे पूरा दुनिया में लड़ाई झगड़ा जाति भेद चाहे और बहुत सारा चीज का लड़ाई झगड़ा पूरा दुनिया लड़त है एखन। बिल्कुल। अगर देखल जाए तो झारखंड कर जे समरसता है, जे सामूहिकता कर भाव है, इके दई के विश्व के सीखे के भी चाहिए। ऐसन हमके लागेला हियां कर जे सामूहिकता है सीखे। ऐसा राइज देखो, हम नहो दुनिया में बहुत राइज घूम ही, लेकिन कहीं चल जाइला तो 2 दिन अच्छा लागेला, तीसरा दिन हमके बुझाइला कहिया घर जाती है। इतना अच्छा जगह रोड के कहीं नहीं मान मिली। हाँ हाँ, उसकी इसलिए रोडिन बात निकलेला तो कुछ बात याद होएला, इकर में अन्यथा बात नहीं सोचे के चाहिए। रोडिन रामायण पढ़ हुआ बहुत आदमी के पढ़ना है, तो आज तो ऐसा स्थिति परिस्थिति है कि हिंदू समाज का आदमी सोचता है नहीं कुरान नहीं पढ़ना है, मुसलमान सोचता है अरे बाबा अगर रामायण के पढ़ जातो पढ़ देबो तो हमार धर्मे समाप्त हो जातो, ऐसा ऐसा। हाँ, रोनिन रामायण में एक अध्याय है जनकपुर वर्णन, जनकपुर वर्णन है, तुलसीदास जी कई हैं जनकपुर वर्णन में कि सुमन वाटिका बाग बने और विपुल विहंग निवास, फूलत फलत शुक्ल बीत और चहुपुर पास, धनिक बनी कर बैठे समाना, सकल वस्तु संपत्ति लेनाना, गुंजत मंजू मतरस भृंगा, कुज्जत कल बहु बरन विहंगा, बरन बरन विकसे बन जाता, विविध समीर सदा सुख दाता। ये जनकपुर वर्णन तुलसीदास जी के हैं। और इस बात से प्रेरित हम होली कि जनकपुर इतना सौंदर्य है कि हम अन्यथा सोचक न खे, हम उके तौहीन कर नज़र से नहीं देखत थी। इस ये राज भी किसी से सुंदर में कम नहीं है। तब हम एक गीत गाली कि सुंदर सुखद बन तो प्रांत बहत समीर शीतल शांत है, शंख कोयल कारो भी झरे निझर पहाड़ो भी, घर गाँव गंजार से और दिन दुखिया संसार से, दुर्दिन करे अंधरिया भागी आनंद कर बिहान, धन्य हमर धन्य हीरा नागपुर तोर कनकन के सलाम, तोर कनकन के सलाम। कहीं से प्रेरणा तो मिलेला हर आदमी हाँ, के। और चैतन्य महाप्रभु के कहल जाएला, चैतन्य महाप्रभु बंगाल कर बहुत बड़का दार्शनिक जी। के, वो भी झारखंड कर जे अखरा संस्कृति है ओकर वर्णन भी मिलेला कि जब वो पुरी से लौटत रहे घुरत रहे तो यहाँ रात हो गलक और कुराम्बेगढ़ में जब वो रुकले और अखरा कर जब धुन रात के सुनालक तो लागलक उनका हम वृंदावन तो नहीं आ गए। और तो झारखंड कर वर्णन वो भी बहुत कह रहे हैं। आज से 550 साल करीब पहले हाँ, हाँ। चैतन्य महाप्रभु यहाँ आए रहे तो कहत रहे वहाँ खजूर का चटाई जे पटिया हाँ, है, खजूर पटिया में सोते हैं, वहाँ सखुआ पत्ते साल का पत्ती में भात खाते हैं, हाँ, वहाँ की भी एक अलग परंपरा है। परंपरा है। ऐसा। अच्छा, झारखंड आंदोलन से थोड़ा सा और बात करी ले। जैसे झारखंड आंदोलन में बीपी केसरी, रामदयाल मुंडा जे बौद्धिक मंच बटसे मन कर जोर पड़लक और जयपाल सिंह मुंडा होने से कार्तिक उरांव मन हो गए, चाहे और भी बहुत सारा आदमी मन होने से लगातार प्रयास कर रहे हैं। लेकिन जे साहित्यिक बट से जैसे रामदयाल मुंडा हो गए, बीपी केसरी हो गए, ई मन कर योगदान संगे संग जे लाल रन विजयनाथ सहदेव कर योगदान साहित्यिक रूप से और आपने कर जोर, चूंकि आपने कर भीड़ में तो लाखों लाख भीड़ होवत रहे, आपने कर जहां होवत रहे, इके ई आधार से झारखंड आंदोलन के कतना गति मिललक? रोरे एक बात हमर जीवन कर मनपसंद बात के सवाल उठाए ही, जे आदमी आज तक की बात के कोई नहीं पूछ रहे, लेकिन रिसर्च में तो है। झारखंड पुनर्जागरण का श्रेय सांस्कृतिक मंच को है, जिसके अग्रणीय गीतकार और गायक मधु मंसूरी माने जाते हैं। है तो हैं और भी, खाली हम ही नहीं हैं, मुंडा जी हैं, लेकिन मुंडा जी का सिद्धांतिक 1980 के बाद से झारखंड आंदोलन में वो प्रवेश किए। हाँ, चूंकि वो वो तो यहाँ 1980 के बाद, हाँ। 1963 ईस्वी में ग्रेजुएट हुए कर बाद वो चल गए अमेरिका। अमेरिका, हाँ। इसलिए 63 से लेके 80 तक उनकर झारखंड आंदोलन में कोई चर्चा नहीं है बाबू। ये सच है। तो रोरे बोली सांस्कृतिक मंच कर या विद्वत जनों कर ये बात को जानिए और थोड़ा अच्छा से जानिए। हम जे रोड के बोलत ही बहुत सटीक बात अपने मन कर बीच में ये बात के हम रखे के चाहिए। जिसको आदमी महत्व देना नहीं चाहता है, जानता नहीं है, यही गलती बात है कि जानने की कोशिश नहीं किया। बात है जयपाल सिंह मुंडा बाबा, जब मुंडा जी जब ओलंपिक हॉकी में आले जीत के, तो दुनिया कर, हिंदुस्तान कर, दुनिया कर आदमी, झारखंड कर आदमी बहुत भारी खुश हो रहे। दिल्ली कर मंत्री मन भी बहुत खुश हो रहे, दुलार प्यार उनके बहुत मिलक। तब धीरे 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 उनकर मन सा मनोवृत्ति सोच अलग राज कर आंदोलन बटे अलग आवे लागलक। तब 1940 ईस्वी में कांग्रेस कर महाअधिवेशन हो रहे रामगढ़ में। तो जयपाल सिंह मुंडा जी जाए रहे रामगढ़, उनकर संगे जाए रहे एगो बंधु विलास प्रेस रहे, जे अशोक पागलकर आजा रहे। अच्छा अच्छा उनकरे प्रेस रहे बंधु विलास प्रेस और उनकर नाम रहे कन्नी लाल साहू। बाद में सुकृति प्रेस भी मन चला ले। स्वीकृति प्रेस चलाला के थी अशोक पागल। अशोक पागल, हाँ। हाँ, और बंधु विलास विलास माने कन्नी लाल साहू कर बड़ बेटा अजीत, अजीत प्रेस चलालक। तो उनकरे आजा या बाबा जे नागपुरी में लड़का कांड जे है जय गोविंद मिश्र का, वो पहले छाप रहे। हे प्रेस में माने पंपलेट माने ई जयपाल सिंह मुंडा जी छपवात रहे, तो संबंध कन्नी लाल साहू वो बंधु विलास प्रेस कर मालिक से संबंध बन जाए रहे, इसलिए दुयो जाए रहे रामगढ़। तो गांधी जी आए रहे, नेहरू जी आए रहे, मोहम्मद अली जिन्ना आए रहे, राजेंद्र बाबू आए रहे, देश कर कांग्रेस कर बड़ा बड़ा मौलाना आज़ाद आए रहे, सब आए रहे और सब अपन अपन भाषण दे रहे हैं मंच में। हालांकि जयपाल सिंह वगैरह नहीं चढ़ रहे हैं, जैसन कि मन हमके बताए रहे 1962 में। कन्नी लाल साहू बाबा हमके स्वयं ही बात बताए है। अच्छा अच्छा हाँ, तो वो सबको अपन अपन भाषण भूषण दिले। उकर बाद में मोहम्मद अली जीना जब भाषण देने देवेले खड़ा होलक, तो कहे ना अपन दोनों हाथ को ऐसे फैलाया और अंग्रेजी से बोला, "Really it is Jharkhand।" वो बोललक। ई बात उनकर कहल सुनल बात के बोलत ही हम। वो कहले तो वो बात से जयपाल सिंह कर मुंडा कर भावना बहुत प्रेरित होलक, तरंगित होलक। अरे, केंद्र के लोग भी झारखंड कहता है और धार्मिक ग्रंथों में भी झारखंड शब्द है, तो अलग राज्य क्यों नहीं बनेगा? ये सब बात और एकदम दूना जोश से और वो आदिवासी महासभा बनालक। तो जेकर से सदान मने मने थोड़ा सा थोड़ा दुखी होले। दुखी हो गए। माने मुंह में ओके नहीं बोलत रहे, लेकिन ओकर सभा सोसाइटी में नहीं जात रहे। अच्छा अच्छा तब कुछ आदमी मन बोल दिले जे मन कर दिल मिलत रहे से मन हाँ हाँ कि रोरे मुंडा साहेब, ये आदिवासी सदान से सफल नहीं हो, आदिवासी महासभा से सब। तो फिर वो प्रगति समाज बना लें। अब प्रगति समाज में सदान मने और आदिवासी भाई बंधु बेटी बहन सब जुड़े लागल, माई चाची है नी, और रैली उरी होने लागलक। इसी तरह से 1952 चुनाव आ गलक और चुनाव में जयपाल सिंह मुंडा जी 32 गो एमएलए लेके पहुँचले एकदम बिहार विधानसभा। और उस समय हम कही ल इतना गो हिंदुस्तान में कहीं क्षेत्रीय पार्टी रही हुई कि नहीं रही हुई। हाँ, तो उतना सीट लाना तो तब उतना सीट लाना वो भी कांग्रेस का मेरा बहुत वर्चस्व रहे। वर्चस्व रहे के उकर बाद में बाबू 32 गो सीट जीतले, लेकिन डिस्टर्ब करते रहले बहुत सारा बात में। फिर 1957 चुनाव आलक तो अचके 20 गो सीट हो गलक, 32 12 गो सीट हार गेल। कम हो गलक। और ये धीरे धीरे तो